हमने कही, अरी ले ले मोसे कंगना, कंगना ले ले, धुतिया ले ले, ब्लाउज ले ले, और जो चाहे हो सो ऊ ले ले, लेकिन अरे ले ले मोसे कंगना, लेकिन ते बन जा हमाई, ले ले मोसे कंगना, ते बन जा हमाई, ले ले मोसे कंगना। जो बताओ, जरूरी थोड़ी ना कि हम तुम्हारी बन जाएं। क्या कह रहे? जरूरी थोड़ी ना कि ये सब चीजें देओ और हम तुम्हारी बन जाएं। हम तुम्हें सब देवे तैयार। अच्छा। कंगना अंगना और भी, कंगना अंगना दे दें, अंगना। नहीं, वो हमारे पास है। हाँ तो फिर तुम तो हमाई बनो, हम तुम्हें सब देवे तैयार। लेकिन सुनो। मोए समझ ना मंगना। काहे? अरे मोए समझ ना मंगना, हाँ मोए समझ ना मंगना, हम चीज है पराई। मोए समझ ना मंगना, हम चीज है पराई। मोए समझ ना मंगना, चीज है पराई। मोए समझ ना मंगना। नहीं यार, तुमने ये तो बहुत छोटी बात तुमने कह दी। तुम कह रही कि मैं हूँ चीज पराई। सही बात है। हम चीज थोड़ी मांग रहे हैं भैया। अबे हमने चीज की बात करी? हमने सिर्फ ये कहा कि एक बार हंस के कह दो कि I love you, बात खत्म। ई में का को ले जा भैया? बात तो डायरेक्ट शॉर्ट में आ गए। अरे रोजा यार, ई में बुराई का है, आप लोग बताओ हमें। कह दो के तुमसे कहूँ नहीं I love you कहो। अबे तुम नहीं कहते। ऊमें कहे आई में कछु दिक्कत नहीं है, हमसे तुम चाहे जो के बात, हम सब नहीं के। और फिर सुनो, लाखों करोड़ों की, जे हमें समझती कि जो गाउत भर है, हम गाउत भर नहीं है, सुनो। नहीं, वो है पतो, ऊपर से नीचे तक पतो तुम्हारी क्वालिटी। अरे, पहले हमारी बात सुनो। लाखों करोड़ों की मोरी ठेकेदारी। चंद्रभान दाऊ, गलत तो नहीं कह रहे हैं? जो भी पता हो तुम्हारी ठेकेदारी कहाँ चल रही है। तुम्हारा ठेका ले लें हम? हमारा ठेका ना ले पाओ। नहीं, तुम्हारी कुइया खोदने होए, कुआं खोदने होए, हैंडपंप लगने होए, रोड बनने होए, ऐसो बेलन चलाओ कि एक देर में रोड पकड़ जाए। हमसे तुम काम तो कराओ, क्वालिटी को काम करे, बड़ी बड़ी कंपनी को, हल्की को नहीं कह दो। तुम काहे दांत काढ़ रहे यार? सुनो, लाखों करोड़ों की मोरी ठेकेदारी, लाखों करोड़ों की मोरी ठेकेदारी, और गांव भरे से बाकी। ताली बजाओ, 50 रुपया हमारी तरफ से। अबे नहीं, सुबेरे दे दे भाई, चलो हटाओ, लो ले दे, ठीक है। अरे लाखों करोड़ों की है ठेकेदारी, ओ गांव भरे से बाकी, मैंने गांव भरे से बाकी है बखरी बनवाई, ले ले मोसे कंगना, ले ले, बन जा हमाई। जो हमारा सुपरवाइजर है। ऐसो सुपरवाइजर, किते मैदानी साफ करे दे। इतनो हाथ इनके घर घल जात, हग मार दे जी, भगवान कसम। आखिर में मूत दे, 2 मिनट के अंदर। और इतने पराई खत्म कर, हाथ तुम्हारा अगर छुओ तो हाथ तोड़ो आपकी दे। बोलो। अच्छी बात कह रहे, बखरी बनवाई, चाहे तुम्हारी बखरी में हीरा जड़ जाए, लेकिन हमें का मतलब है? अरे नहीं भाई, कहूँ आओ तो हमारे लो एक आध कप चाय पियो, बैठो, दो बातें होएं, बाकी हमें लेने देने कछु नहीं। और जो तुम्हें अपनी ठेकेदारी को घमंड है। घमंड नहीं है, विशेषता बता रहे तुम्हें कि तुम अगर हमें ऐसी समझती हो कि वो चक्का फेर गाल बजाऊ, तो ऐसो नहीं है हम। लेकिन सुनो। बोलो। चूल्हे में जाए छेना तोरी ठेकेदारी। इतनी बड़ी ठेकेदारी, इतने से चूल्हे में कैसे जली है भाई? हमें तुम जो बताओ, इसकी निगाह गलत जा रही है यार। इतनी बड़ी मशीन है, वो इतने से चूल्हे में घुस जाए। जो चूल्हो कहाँ है तुम्हारा? वो हमारे घर है। तो हम ले आएं सामान अपना? ले आओ। ठीक है, तुम चूल्हे को तैयार रखना, हम पहले बड़ी वाली मशीन पहुंचाएं उसमें। बस सर्वे करके आ गई और बड़े बड़े बुलडोजर चले जाए कि ना चले जाए। ठीक है भाई, बोलो। तुम्हारी मशीन फेल हो जाए हमारे देखे रोड में, वो तो तुम देख ही आए ना। बोलो। कि चूल्हे में जाए छेना तोरी ठेकेदारी, चूल्हे में जाए छेना तोरी ठेकेदारी, सो हमखा मिल गओ हीरो। कौन है मिल गओ? वे नहीं बैठे पाछे। सलमान खान मिल गओ। कहाँ जीरो, कहाँ हीरो भाई? जो मिल गओ? नहीं, बे बैठे पाछे। अच्छा, नरेंद्र। नरेंद्र मिल गए ने कुशवाहा जी हमारे बिजना वाले। बे भी नहीं, जिनने लिखो बे ये हीरो आते। है, वो है हीरो। वो तो हमारा लड़का है यार, हमारा भतीजो है रज्जू राजा। वो कैसो कह रहा हो तो का? बे कहे के तो बाकी हम और हीरो समझ रहे। सुनो, बची रही हो, बता दो हमने। ठाकुर। नहीं, हम बता रहे। कांस के होत बुराए, ये तो मांस के आ बैठे। नहीं, तुम हीरो तो सब है, हम नहीं है हीरो। नहीं, आप थोड़ी जीरो। हम तुम्हें कादर खान से लग रहे हैं। तुम्हारा पेट भारी ज्यादा नहीं होगा। अरे नहीं यार, देखो, क्या भैया हम बुरा लगा? इनके संगे बैठे में बुरा लग रहा है क्या? टॉप लग रहा है, हमसे अच्छो को लग नहीं सकता। बोलो, जे हमें हीरो नहीं कह रही, तब हम तुम्हें अमरीश पुरी से लग रहे हैं क्या? जीरो लग रहे, हीरो नहीं लग रहे। अरे भा, जीरो, जीरो कह रही है हमें ऐसे, कह रही जीरो लग रहा है। क्या है? बेइज्जती कर रही। हम तुम्हें ऐसे लग रहे हैं भैया, हम तुम्हें ऐसे लग रहे हैं हम। ऐसे। अजय कह रही है ऐसे। हाँ। कि चूल्हे में जाए छेना तोरी ठेकेदारी, तो हमखा मिल गो हीरो, हाँ, हमखा मिल गो हीरो। पक्या तिलो हुआई कि हमखा मिल गो हीरो, पक्या तिलो हुआई, मोय समझ ना मन आवे, चीज हो पराई, अरे मोय समझ ना मन आवे, चीज हो पराई, मोय समझ ना मन आवे। आज इनने पहली बेरा कह दी कि हमखा मिल गो हीरो और तुम हो गए जीरो। तनक हीरो साहब ठाड़े हो जाइयो भाई साहब, थोड़ी खड़े हो जाए हीरो, सब जने देख लेवे। जे हीरो मिल गए रे, देखो भैया, हैं? और मैं ले फिर रहो जो सामान पूरो हीरो का के मोय। सुनो मेरी बात, सत्य भ्रम में साफ हो जात माओ। कि तुम्हारे हीरो की, तुम अपने हीरो की गप्पे ना हाँको। तुम अपने हीरो की डींगे न मारो, तुम अपने हीरो की डींगे न मारो, तुम अपने हीरो की डींगे न मारो। अरे मोरी करी बखरनी ई हीरो ने भैया, अरे मोरी करी बखरनी संगे भैंसिया चराई ई हीरो ने। सुन लो, बूझ लो। नहीं, काम सब कोऊ करे, जो थोड़ी ना काम में कोई सी गारी नहीं है। इसे तो कह रहे कि आजा मोरे हिरका ले ले जूं। नहीं, हीरो तो आप ही रहो, बाकी आज के हीरो बन गए। चाय पियो? नहीं। तुम्हारे हीरो ला मठानी मिल रहा है। बोलो। हमारी चराई का उनकी है का? भैंसिया हमारी चराई उनने। बोलो। लेकिन के वो आपसे एक लाइन में कि मिलो न तुम तो हम घबराएं, मिलो तो आँख चुराएं, हमें क्या हो गया है, हमें क्या हो गया है। हाँ, मिलो न तुम तो हम घबराएं, मिलो तो आँख चुराएं, हमें क्या। जो क्या हो गया वालो काम डॉक्टर हमें बताओ कि लैब में जाके जांच करा, लैब में जाओ, जांच कराओ, पतो परे फिर बिन्ना के क्या। जे हमें जो असमझती को जो तो बूढ़ो हो गओ, ये वो ना होता है लोग की। तुम्हारे कैसी खिला उतरे हम रात है। गाओ तुम कत्तो गाओ। नहीं, जो बात सही है, खिला उतरे हुई है आप माए जी से। बोलो। जो उसी हाथ पाट हो। जय हो महाराज। तना मना अंश परशुराम को है का? आप कह रहे भैंसियां चराउत रहे आप, ठीक है, लेकिन भैंसी चरावे कोई बुराई नहीं, कैसे? नैया धन बारे लेकिन है मन बारे। मन तो उनको बहुत बड़ो है, काम की गारी थोड़ी ना है। नैया मन बारे में है, लेकिन मन बारे मेहनत और मजदूरी। क्या बात है। लेकिन मेहनत मजदूरी करे हैं, कम से कम खवा सकत करे। नहीं, जा बात तुम्हारी सही है। मेहनत मजदूरी करना, मेहनत मजदूरी करना कोई बुरी बात नहीं। तनक सी मेहनत हमसे कराओ जाओ, हम मना कर रहे हैं? हैं? नहीं, आप डायरेक्ट हमें साफ करवो चाहत अपनी बेलन मशीन चला के। हम तो मिट्टी में ना मिल जाए। मशीन तुम पे थोड़ी चला के, आपने कहा हम पागल हैं भैया, पहाड़ वाली मशीन इन पे चला दो हमें। हैं? तुम तो आओ, बैठो, उठो, बातचीत करो, आदमी तुम्हारा भैंस के चराउत है, हमारी क्या दिक्कत है? तुम हमारा पड़वा चलाने लगो। कि मेहनत और मजदूरी, हाँ, मेहनत और मजदूरी में कौन सी बुराई, मोय समझ ना मगना में, जीजे हो पराई, मोय समझ ना मगना में, जीजे हो पराई, मोय समझ ना मगना में। तुम एक बात बताओ, आखिरी बात, जो गाना आप लोग सुन लइयो जय माता दी स्टूडियो चैनल पे, ठीक है? सुनो, सब जने सुनो, देखो अब तो लड़का जो जो ले, फिर वो बात। तुम नहीं ले तो क्या करे, हम लेवा दे क्या तुम्हें पहले? सही है, हल्को तो वैसा आ जाओ। तीन हम ये जो वह प्राइवेट वाला नंबर को। एक घरे धरे आदमी खोले के जो हमार कुछ नहीं है, देख लो ऐसा। कि लाली लिपस्टिक धनिया की से मंगा है, वो हरवा ले आए तुम? बिल्कुल लिया, हम की 10 किलो लिया है, 5 वाली तो लिया है, लेकिन लिया है। अरे हरवाए से लिपस्टिक मांगा, उठा के घूमे, पोते के लिए लगा रहे जा रही। लाली लिपस्टिक धनिया कीसे मंगा है धनिया लाली। ते लाली लिपस्टिक धनिया कीसे मंगा हो, और अरे रज्जू लगे ठिकाने, अरे रज्जू लगे ठिकाने, फिर जा अक्कल तुम्हाई, ले ले मोसे कंगना, ले ले मोसे कंगना, ओ आजा मोरे अंगना, बैठे हम तुम्हारे। लेकिन सुनो, हमारी समझ में का है और हम जो समझत के मतलब है, जरूरी नहीं 10 ठे अपन करें, एक में खुश रहो, बस सही है। अरे नहीं, ऐसा होत कहूँ अपन भगवान कृष्ण के गाँव के यहाँ यार, 16,108, गलत तो नहीं है? और फिर भी लठ लेके बीच गली में ठाड़े हो जाते, कहाँ जा रही, कहाँ से आ रही। तो तरा मना कछु तो सोच नहीं है। तो उनकी तो दम आप में नहीं है ना। दम को काम ही नहीं है उनमें। उनमें का दम को काम है? ठाड़े हो जाओ, पता पूछो कि का तुम्हारा आधार कार्ड बनो कि नहीं, नहीं तो अंगूठा लगाओ, हम बना रहे हैं। अभी दूध चपका रहे हैं ना गाल पे, सो सही हो जाए वो। यही से सुनो कि ये कई को बन के रानी, हाँ, ये कई को बन के रानी, रज्जू उमर भर। ओई में फायदा है, एक ही के बन के रहो, वो सही है। सही बात। कि ये कई को बन के रानी, रज्जू उमर भर। वाह, वाह। और जिन 56 छांटे, तो उमें अच्छी बात नहीं, उमें बुराई होत, अच्छो को नहीं कर। का करे तो मन नहीं माना सो भयत रहा, का हो? जैसे लोचई सिकती हो, वो अपने अगर खेमे बैठे हो, तो लगन लगत कि जोन करैया से निकरे, बस सूधी मुंह में घुस जाए। अच्छा। चाहे भलो मुंह भर जाए। ठीक है, फिर जब एक ओरी बत्ती करैया होता है, यार, चूल्हे में राख हो जाए, सो फिर थतूलत के तनक ताती कह दो ना हो, तो बेई डरी थी क्या? खात रहा। तो अबे तो जय लगत के मुंह बायो सूधी भोंक पड़े। लगत रहा, तो करत थोड़ी है हमें। अच्छा, तुम्हें 11 साल हो गए हमारे संग, मैंने कछु करूँगा? मैं दूर रहा भैया, हाथ जो है। हमने बंद नहीं कर दो जो काम सब। अब तो मुंह है चले, बाकी सब काम खत्म है। नहीं, जो घर को नहीं कर पाया, तो हम का कर पाओ तो? ये दो जने बैठे पछा ठाकुर, ठाकुर जी है जी, अब सप्लाई कर रहे, बतकाओ ना। सुरेंद्र सिंह चौहान और रज्जू राजा। एक मिनट, हम तुम्हारे घरे जाते हैं, जे बताओ, 24 घंटा रात है, पता नहीं तुम्हारे घर को का है। नहीं, हमारा घर बढ़िया लगे, टनाटन है, उनमें कौन कौन कमी है भैया, बोलो। सो जीने 56 छांटे, हाँ, जीने 56 छांटे, सो भई जग हसाई, जीने 56 छांटे, सो भई जग हसाई, कोई समझ ना आए, जीने हम पराई, कोई समझ ना आए, जीने हम पराई, कोई समझ ना आए। अरे ले ले मोसे कंगना ते तो बन जा हमाई, ले ले मोसे।